राम राम संगी मन, आप मन सब कैसे हा? मैं नीलू अउ आशा करत हा कि आप मन सब बने हो अउ महू भी बढ़िया हा। तो संगी मन, आज हमन शाम के 7 बजे थे कही देवा थोक में मिल जाथे, तो वो सब सामान मन ला, थोड़ा बहुत जैसे क्लीनिंग के टिश्यू पेपर, ये सब जो भी इसे खंगे रहिथे, त मतलब इकट्ठा बल्क में ले आहा त वो बढ़िया रहिथे कही देवा। त हमन जात हन उहें, त संगी मन, हमन उहें जात हन अउ सामान लेना है, है ना। अउ मेर हीरा के अंगूठी ले, हीरा के कान के ले लेके, आप मन ला टीवी ले लेके हर चीज मिलही। ये हतका बड़े जगह में हवय कही देवा। त घूम घूम के खोजत खोजत, जो नहीं जाने रही ते आदमी त थक जाही कही देवा, लेकिन हमन कई घले आथन ए मेर, हमन के घर ले 2.5 किलोमीटर के आसपास है, त पासेच में हवय कही देवा तीर में, त ओहा आत अभी हमन ए मेर लेबो। अच्छा, लिफ्ट में चल देबो ना, है ना? अउ ए मेर है ट्रॉली है, सब ऐसे ट्रॉली लेके जाबो, ओमा ऋषि ल बैठारबो। ऋषि बहुत बदमाशी करथे, आप मन तो ऐसा नहीं है कि ऋषि के बारे में जानबे नहीं करा, है ना। त हमन जोन आए हन ते कॉस्टको ए, है ना, ये होलसेल के, अउ यहाँ जोन हवय ते हा, यह अमेरिका के कही देवा, ऐसे तो यहाँ मिलथे सब कुछ। अतका बड़े ट्रॉली है, एमा बैठे। चल ऋषि, तो बैठ बेटा, जल्दी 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 वहीं बैठ। हाँ, ओकर भीतर में बैठ जा, चल। नहीं नहीं, आप नहीं जा सकते। चला, अब हम लिफ्ट में ही चल देथन। अब भूमि लिफ्ट दबाही, चल बेटा, लिफ्ट। चला ना, एमा ऊपर में ही जल्दी पहुंच जाबो। अरे चला तो, कुछ नहीं होय एमा। ऊपर वाला भूमि, ऊपर वाला। भूमि, अप, अप। यस, यस। हाँ। कैसे नाचत हस भूमि? यह पार्किंग एरिया है, डायरेक्ट है ऊपर जाही कही देवा। आगे होती के यहाँ खुल गई, चला चली। का बड़े ही भीतर के लिफ्ट एरिया है में पूरा। हेलो ऋषि, अपन देखा मैं दे कोंटा में हवा अउ प्रमोद कोंटा में हे, त आगे हे। चल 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 भूमि। हाँ चला, एमे सामान उमान पूरा भर भर के लेगथे। एहा ओकर एंट्री है कही देवा। शुरुआती ले हे मेर ब्रांडेड वाला, आप मन कपड़ा ले सकत हा, कुछ भी, मतलब देखा आप मन ला यहाँ कैसे है, लेकिन थोड़ा हाँ यहाँ महंगा तो मिलथे, लेकिन आप मन ला बल्क में मिल जाही, है ना। माने कि बल्क के मतलब का होथे? हाँ, कामा? थोक में मिल जाही। हाँ, बहुत ही बड़े हे। संगी मन, एमा फूल भी बेचात हे। ददा रे, कतका के हा? 50 डॉलर के। हाँ संगी मन, एहा 2500 रुपया के एहा बतावा, एहा दतकी बड़े हे गुलदस्ता हे देमा, है ना। लेकिन एकर खासियत ये है कि आप मन एला बहुत दिन तक रख सकत हा, है ना। एमा एहा गेहूं हे धुन ज्वार हे, तिहू ह देवा हे दे। एहा हीरा के अंगूठी बने जतका डायमंड के। दिखा। I want it for my birthday, so can't do it. कितने बार बर्थडे गिफ्ट लेते हो आप? भूमि, लुक एट मी। आप मन ला ऐसे जैकेट भी मिल जाही, है ना, सब जैकेट वगैरह जोन है तेहा बहुत बढ़िया बढ़िया क्वालिटी के। ऐसने जैकेट ए मेर के जिसने हवे तेहा मोर अउ प्रमोद करा हवे। ऐसे जैकेट्स आप मन लइका मन भी ले सकत हा, सब कुछ यहाँ, भात बनाए बर कुकर ले, दारू के बॉटल स्टार्ट होथे, है ना। अपन ये दोनों तीनों कोती भी देखिया था, बहुत सारा है। ये बॉटल ला देखा, एकर दाम जोन है तेहा, यह वोडका है, एकर 569, मतलब 599 दे है, मतलब 570, मतलब लगभग यह 30,000 रुपया के बॉटल है। यह अतका बड़े है, जोन मन पीने वाला है ते मन के पूरा बरात ला बांट डारही। पूरा ये सब मन दारू के ही बॉटल है, बहुत महंगा महंगा दारू मन है मेर कही देवा, है ना। ये सब, अउ एती बर भी हवय पूरा। मन दारू पिए के शौकीन है ते मन ये जोन बड़े वाला जोन हवय मेर बॉटल जोन ला करीब करीब 30,000 रुपये के है ओहा, है ना। पूरा बरात ला पिया डारही। त इसने आप मन देखा कतका कन हवय मोर पीछू मा। अउ ए मेर भी हवय जोन ए वाला सब मिला ही महंगा महंगा दारू मन हे। अउ बहुत कुछ हे मेर, केक 1000 के हे, हा कही देवा 20 डॉलर के कहत हे, मतलब 1000 के ए वाला जोन हे वाइन हे हा। ऐसे जी, है ना। वो जोन प्लेन वाला लहा संगी ते हा तो 1000 के कही देवा, ए मन जोन लहा ते हा 1500 ओती है ना, एक 19 डॉलर के लिखा है वो हा। ऐसे अउ अतका बड़े केक है। हाँ, लेहे भाव, ऐती पूरा केक के ही हवय, पूरा अतका कन भरे हे। एमेर जोन हवे, अभी हमन पताल देखत हन, हमन के कोला के पताल खतम हो गए हे। ये कतका बड़े बॉक्स हे का पूरा? 17 के, 17 पंचे 85, 850 रुपए के। दिखा दे वो, ये निकाल के। 850 रुपए के, ये देखो पताल। कैसे करिए, सब बोलते हैं कि विदेश में हवे ज़्यादा पैसा है, लेकिन जतका पैसा है ओतके कर यहाँ खर्चा है, है ना। अब एक अतका बड़े छोट बूटी है, एमा कै ठे है, ज़्यादा से ज़्यादा 15 ठे पताल ले ज़्यादा नहीं है। अब ओला लेथे ओतका कन महंगा, त देखा पैकेट में इसे पैक करके रहे है ना, बड़े बड़े ही। हाँ, नहीं, घर में हवे अभी मैं रखे। हाँ बेटा, भूमि आ जाए थी जल्दी। का हो गए? Wholesale price. जावा ना, दिखावा ना, महंगा वाला कैसे है तेला। संगी मन ला मैं से थोकन ना दिखाए। तो हाँ। महंगा वाला तो दिखाए तो ज्योति बस है तेला। कौन? अच्छा, ये सबले सस्ता वाला है ना, देहा? ये हा सबले सस्ता है संगी मन, मैं आप मन ला दिखात हूँ। ये हर है, ते हा बहुत सबले सस्ता है, देहा। इच्छर सबले सस्ता है एमेर। ककन हे, पूरा दारू दारू के भंडार हे मेरे कर देवा सब करके। ककन। हाँ, एक थला। एक कति आवा ना। अरे, मैंने जाना नहीं है, कहिथे का छत्तीसगढ़ी म कहिके। एती चिंगरा भी मिलत हे, है ना? अच्छा, एला लॉबस्टर कहिथे, लेकिन मोला एकर हिंदी नाम नहीं पता है संगी मन। अच्छा, ये मेर केकड़ो मिलत हे। का बोलथे भूमि? क्रैब। क्रैब। क्रैब को केकड़ा, हाँ, केकड़ा, केकड़ा भी मिलत हे बड़े बड़े ऐसे करके। चला, एक ठो अतका कन मिलत हे बर्फ, ए मेर जतका जोन खाथे, ए मेर गाय भैंसा जोन भी खाथे, तेमन भी हवय कहि देवा। जतका प्रमोद कहाँ गे? का हो गे बेटा? अच्छा भूमि, स्टैंड ले लेबो का बेटा? ये बढ़िया दिखत हे। हाँ, हाँ प्रमोद जी, ये आदमी तो चले दिन। चल, लेहे बर सोचत हँव मैं स्टैंड ला, है ना? ओ मम्मा, हाँ। का करत हस भूमि तैं हा? Makeup. चलती फिरती Make a bag from my makeup. I meant from my bag. अच्छा। संगी मन, मेरे पीछू में जो हवे ते बटर उटर सब मिलत हे मेर, है ना, मोला भी बटर वगैरह लेना है। एक कॉर्नफ्लेक्स लेही का लइका मन? हाँ, कॉर्नफ्लेक्स। अब मोला टॉयलेट टिश्यू पेपर लेना है, है ना? टॉयलेट टिश्यू पेपर जो नहीं ते खतम हो गए हे संगी मन। टॉयलेट टिश्यू पेपर यूज़ होथे, हाँ, हमन पानी भी यूज़ करथन, लेकिन यहाँ टॉयलेट बर टिश्यू पेपर लगथे, है ना? तो यहाँ टिश्यू पेपर लेना है, कोई भी चीज़ लेना है तो आप मतलब थोक छुआत हस, का करत हस? जल्दी चल। ये मेरे डेयरी के मिलथे संगी मन एकदम, है ना, डेयरी के मतलब जूस वगैरह, दूध वगैरह जो भी हवे ते भीतर में मिलथे कोल्ड कोल्ड के। तो ये जतका है आप मन ला ब्रेड वगैरह सब मिल जाही। हाँ, भूमि कहत हे मोर फेवरेट है कि कोको कोला। हाँ बेटा, हाँ बेटा, हाँ। नहीं, कोको कोला हमन नहीं पियन, चल, खराब करथे, समझे? प्रमोद शायद टिश्यू पेपर में भी क्वालिटी देखत हे का? Made in Australia, yeah. ओके। ऋषि, आप दौड़ना नहीं, ओके? जब्बर टिश्यू पेपर कै ठा हवय एमा? कै ठा हवय? 60 का रोल है। 60 मतलब 60? हाँ। अच्छा, साफ सुनात हे मोला, 60? 60, हाँ। अच्छा। ओ का है? चला, ओ वाला लेना है ना, फेशियल टिश्यू पेपर के बॉक्स कती है? फेशियल टिश्यू, ओ दे हवय, देखा कोंटा म सबले। मतलब ब्रेड ले लेते हैं करके। अच्छा, व्हाइट टोस्ट झन ला जी, मल्टीग्रेन ला है ना? कहाँ है मल्टीग्रेन? मल्टीग्रेन होगी, देखो। क्या है भूमि ये? ये सब पूरा पार्टी के लिए, ऐसा पार्टी। मिक्स कोल्ड ड्रिंक है। उसमें सारे वैरायटी का कोल्ड ड्रिंक है? हाँ, मिक्स टुगेदर। अच्छा, पूरा कोल्ड ड्रिंक मन मिक्स कर दे हे कि फैंटा वंटा सब है। और ये लेमन लिफ्ट है और ये फैंटा है और ये स्प्राइट है। अच्छा, चला चला जल्दी जाबो, चला। और ये कोका कोला है। कोको कोला है? हाँ। और तोला, और रोजी, रोजी कौन है? तोर नकली कुकुर है। चलो ती जल्दी। ये सब कुकुर मन के खाए बर, ये सब जतका है बिलाई और कुकुर मन के खाए बर के देवा। I want a pet. जतका खा लेथा। अच्छा, वनीला बने रही, वनीला। खड़े हो रही। अच्छा, अरे, यह बढ़िया है ना संगी मन, संगी मन, यह मतलब लइका मन के पिए के कहि देवा, कैल्शियम वाला है ना, एमा दूध रहिथे है ना, ते फ्लेवर वाला मिलथे, ते एकर नाम है अप एंड गो। त प्रमोद ह लइका मन नहीं समझे कि का कहिथे जी? खड़े हो रेंग। खड़े हो रेंग, एकर हिंदी में हमन कहिथन। त माइलो वगैरह तो, हाँ, माइलो वगैरह तो बहुत अकन अपन जानथे, ये सब मिलथे। One chocolate flavor. संगी मन, अउ ए मेर ले मैं इससे पहले लेत रहें, अभी मैं छोड़ दे हाँ खाना, है ना। प्रमोद बोलिस यार फ्रेश फ्रेश ले लेबे, जतका जोन मिलथे, का बोलथे, आमा के कटे, है ना, जतका भी सब्जी भाजी या फल मूल हेवय, जैसे अनार के बीज, पपीता, ए चेरीज, ये सब जतका हे ना, ये सब ह ए मेर आप मन ला फ्रोजन मिल जाही, बर्फ म जमे वाला कहि देवा। सब चीज पूरा इहाँ उहाँ ले जतका कन आप मन ला कांच दिखत हे भीतर में, वो सब म हवय। ट्रॉली ह कहाँ हे? ट्रॉली वो काय भूमि? Strawberry corn. भूमि, जोन ह थोकन हेल्दी हे, तेला खावा बेटा, वैसे। But it has strawberry in it. तुमन एला खाता ना, सुल्ताना वाला। संगी मन, नहीं, ये बेबी के टॉय नो हे भूमि, ये ह कैसे पता है? कुकुर मन बर ए। देख, काय लिखा है, Think Dog, Wild Ropes dog toy, 3 pack। ये कुकुर बिलाई मन के खेले के, मतलब कुकुर मन के कहि देवा। दद्दा रे, कुकुर बिलाई मन भी हाथी घोड़ा खेलत हे मन के, ठीक है। चल बेटा, जल्दी चल। आथे मोला कुछ ही चीज, अच्छा हाँ। संगी मन, हमन फ्रेश वाला दूध तो लेके आथन, लेकिन ना दही वही जमाए बर एती ओती करके हमन ये दूध मन ला भी लेके आथन। ते मन ला, आप मन ला पूरा जैसे कार्टन वाला दूध मिलथे ना, पूरा बल्क में मिल जाही सब एती बा। ये वाला 1 लीटर वाला। हाँ, 1-1 लीटर वाला बढ़िया है ना वो। हाँ। वो वाला नहीं मिलथे का, मोर वाला जो लैक्टोस वाला? संगी मन, पूरा एमा ए मेर घी मिलत हे संगी मन, वाह का बात है, घी तो मिलते ही हे मेर। आप मन ला ए मेर आलमंड दूध सब कुछ इसना मिल जाही, मतलब बादाम के दूध, ये सब करके। यह घी, ये प्रीमियम ओरिजिनल लिखा है, न्यूजीलैंड ग्रास फेड के। पीनट बटर लेवा का धन आलमंड बटर लेवा? यहाँ आलमंड बटर हे संगी मन, है ना? लेकिन मोला तो पीनट बटर जोन हे ते बहुत बढ़िया लगथे। मैं लेवा का? कभू कभार इसने रोटी वोटी में खाए बर मोला बहुत बढ़िया लगथे। संगी मन, पीनट बटर इसने ले रहे ना हमन। मोला जोन पहली हमन के घर में से वही वाला ही चाहिए, है ना? देख लेवा ना, पीनट बटर क्रंच कहाँ है एकर? क्रिस्पी है, क्रीमी पीनट बटर। क्रंच रहना चाहिए ना ओमा। दे हरे। Similar to super chunk. Super chunk. काय डिफरेंस है एमा ओमा? सुपर चंक है, थोड़ा बड़े बड़े टाइप के हैं। मतलब चल, ओमा हवा ना ओकर? ज्यादा खसखस है एमा। खसखस मतलब ओकर मने हाँ, हाँ, हाँ। हाँ, ठीक है, तई बल्ला, हाँ। And when is your birthday? Peanut butter संगी मन मोर फेवरेट है, मोला ब्रेड में से पावरोटी में जब बोलथे ना, पूरा रोटी में लपेट के मैं खाता हूँ, मोला बहुत ही ज्यादा पसंद लागथे वो। ए मेर पूरा, अब मोला बटर लेना है संगी मन, है ना? एके बोरा लाए है ना, उला? कैसे करे बर, अउ ले बर है के? अभी हम मिलथे त ठीक है ना, एके बोरा ह ठीक है, है ना? एके बोरा ह ठीक। अभी हमन कैसे है ना कि बहुत अकन कार्ब वगैरह है, ऐसे बोल के बोलत हे, त प्रमोद जोन हावय, अभी बासमती राइस जोन है, बासमती चावल, तेला हमन खात हन रोजाना, है ना? अउ पहली हमन सोना मसूरी खात रहे ना, ना जी? तले फिर हमन के कोई संगी मन बताइस कि ये कार्बोहाइड्रेट वाला ज्यादा नो हे, त एला खाए कर, ऐसे कहिके तब हमन बासमती राइस में कूद दे हन, बासमती चावल में। अउ ले बर है के 20 किलो हो जाही। कतेक दूर है हमन के घर ले? तो 2.5 किलोमीटर तो है यहाँ। त ले लेबो फिर। 51 डॉलर के मिलथे ना, फिर थोड़ा सस्ते थोड़ा मिलही तोला। तो जाओ, एक ठो ले लेबा त। है ना, चाउर तो पड़े रही ना। वैसे भी हमन छत्तीसगढ़ी आदमी चाउर दार ला तो पहली भरथन कैसे। संगी मन, मैं आप मन ला दिखात हँव, एह लिखा है ड्राइड रेड डेट्स। एला देख के मोला बोइर ह सुरता आ गे हे। आप मन देखा, एह बोइर कसी दिखत हे। प्रमोद जी, एह पता है, एह काय लिखे हे? एह ना, एह वाला जो है, जुजुबी फ्रूट लिखे हे, मतलब एह बोइर ही है, पता है? हो, हो, यहाँ तो। लेबो? ले लो। नहीं, स्वाद नहीं आया। ऊपर बढ़िया तो डेट है। हाँ, ठीक है, चलो। मेर मिलत हे हनी, और यह प्योर हनी बेचथे, है ना? यह 3 किलो के हनी है। यह का है? 400 ग्राम में 40 डॉलर। मतलब 2000 रुपया के। संगी मन, हमन 2000 के अभी देखे ह कि आप मन एक बोरा हमन चाउर लेहे हन, है ना, माने कि बासमती के, है ना, मतलब 100 रुपया किलो के हिसाब से। ए वाला जोन मधुरस हे, एहा 400 कतका, 1 किलो के, हाँ, 1 किलो के ह। एला लेथे 40,000, मतलब ए दतकी बढ़ा 2000 के, है ना। एला पता नहीं एमा का हे, अतका कन कोई जानी, बहुत प्योर हे, धन का हे, समझ नहीं आत हे कि देवा। ए ह सस्ता देथे, एला 1000 म समझा कि एह 3 किलो देथे ए वाला ला। अब मोला लेना है कॉफ़ी, और कॉफ़ी तो, हाँ, जानत हा कि आप मन की कॉफ़ी बीच में लड़ाई हो जाथे। का हो गए? कहाँ जाथा? हाँ? बटर, बटर। बटर लेके आथा? मक्खन। तो चला हमन संगी बटर खोजत हन, बटर मतलब मक्खन कथें तेला, अउ ओकरे बढ़िया से ये बनाथे, घी बनाथे ओकर नीलू ह आजकल, ओकरे ही घी बनथे, है ना। पहली वाला आने वाला खात रहेन तब ओकर से, पहली हमन दुकान के खरीद के घी खात रहेन, तहाँ अब बने दिन हो गए, 2 साल हो गए हे ना, अब नीलू घरे म घी ले बनाथे। अब देला लेके जाथन, देला बटर कथें, अनसॉल्टेड मतलब जेमा नमक नहीं डराए रहथे वाला बटर ला, और ओकर बाद इमा जाके तहाँ घी बनाथे, बतावत हूँ कोन ला, है ना। दे हरे अनसॉल्टेड बटर कथें एला, देला। त आधा किलो के हे, त दू ठा ले चलत हूँ, है ना। देखा, यहाँ 18 डॉलर के आधा किलो हे, त 18 दूनी कतका हो गए? छः, देखा, दू, त आधा आधा किलो के नहीं, 1.5 किलो के ना, तो 1.5 किलो के 18 डॉलर के, तो 18 पंचे 90, मतलब 900 रुपये के 1.5 किलो हे। अब ओमा पता नहीं कतेक घी बनही त। पीछे, पीछे। चॉकलेट नहीं भरा, सब लोग गोल वाला चॉकलेट में जान निकाल दे। कौन गोल वाला चॉकलेट? अरे, वो देहे रहिसे, वही का मन यार, सुन्नी मत करा। जाओ, देख, देखो, पको, गोल वाला, वही हल्का कुछ है का? हाँ। एती तो चॉकलेट के खदान हे, मैं कौन चॉकलेट ला देखा? अरे, घूमी, घूमी जाना था, कौन चॉकलेट? चला, ऋषि दे, बताबे कौन चॉकलेट ला। आजा ऋषि, तहूँ आ। संगी मन, जतका देखिया सब चॉकलेट ही चॉकलेट हे मेर, है ना, जतका के सब। भूमि, ऋषि, आजा बेटा। अरे, मार्शमेलो हे भूमि। Oh, we need marshmallows. Yes, please. एक मिनट, ऋषि कहाँ है? चल भूमि, मार्शमेलो। भूमि, एती हे मार्शमेलो। भूमि, ये दे हे बेटा। ये दे हे। ए, भूमि ला कैसे खाबे? अउ भूमि, कलरफुल वाला लेना बेटा, गुलाब, एक ठा कलर हे ओमा। No, two. There's pink and white. अच्छा, ले लेता। ओला काय करबे भूमि? ओला रोस्ट। भूंज के खाबे ओला? Mama, let's go look for the chocolate. Distance maintain करो प्लीज। कहाँ जाबे? चॉकलेट? चल त जाबो। We're still looking for the chocolate. भूमि ला अतका कन चॉकलेट म ओला चॉकलेट नहीं मिलत हे, है ना? एहू ले ले हे, दे कचरा ला, मोला तो ते रबड़ कस लागथे संगी बने हे, है ना? अउ मिल गे ओला। दे चॉकलेट हे, देखा, वो एक चॉकलेट ला लेना हे ओला, है ना? भूमि, कतका महंगा हे बेटा ये हा। 100। भूमि, ये 1000 के चॉकलेट हे ये हा। 100। भूमि, it's too costly सोना। 100। अच्छा, ये कतिया देखा दे, ये बर कै ठा आवे, देखा दे कौन वाला चॉकलेट ऐसे। अच्छा, ये एकरे बर फड़फड़ा जात हे चॉकलेट बा ना भूमि। चल, बहुत चॉकलेट मन हे, दे मन ला लेबे, देला। एक बात बता, रुक जा बेटा, है ना? चल, ई कती चल। भूमि, इसे चल ना बेटा, देखो ये देला। नहीं, एला ले तो दारे हस, इसे कचरा अब नहीं खाना है। I love chocolate wafer sticks. Chocolate wafer sticks are so yummy. लेना है का? Yes. ले ले। वो चॉकलेट ला रख दे। No. ओला दू ठा पैकेट, ओला दू डब्बा ले ले, लेकिन एला रख ले। Fine, but one, one. That's better. दद्दा रे, खुशी देखा चॉकलेट लेहे के। And marshmallows in Mama's hand. ये दे किटकैट। भूमि, एक काम कर बेटा, एमा पाकिट में बहुत अकन हे, त एला ले ले, त वो बड़े ल रख दे। बड़े एला ले ले अउ किटकैट ले ले, दो ला रख दे। Wait, no, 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 thanks. सुन ना, भूमू। No, I don't want Kit Kat. Kit Kat full of cats. Get it? Kit Kat. भूमि, कतका बड़े पाकिट हे, मत देख ना, कतका कन हे, पता हे तोला? बब्बा, अब्बड़ अकन हे रे, एमा 50 ठा पैक हे, एमा पता हे? Mama, I'll put this away. अति दुष्ट हे, देखत हे ला, समझ में आ जात हे। रहन दे भीगे, धर ले, ओल धर ले एक ठा, टूटे नहीं होही तेला, नहीं, ओला नहीं, एला, एला ले भीगे। कतका मोला तो बहुत बढ़िया लागथे दे चॉकलेट हा। भूमि, M&M। No thanks. ऋषि ला मैं ना कभू कभू दे दी करिहा देहा, दे चॉकलेट हा बढ़िया हे। भूमि, ते ओला रख दे बेटा, देला रख दे। This? हाँ, ओला रख दे। Yay. मैं एला ला, हाँ, ऋषि बा। Actually, कभू कभू, है ना? I want to keep this. नहीं, ओला रहन दे। No. एला लेबो ऋषि बर, एला लेबो। नहीं, हाँ, महू ल बढ़िया लगथे, है ना? अउ ऋषि ला भी कभू कभू रोही, त मैं ऋषि ला भी दे सकत हूँ अइसे। अब प्रमोद के मुंह खुल जाही। Mama, I want to put it in. इसको मतलब मैं आपको, आप देखो, चूज करो बेटा, आप सब चीज एक साथ नहीं ले सकते हो। ओला मैं लेहूँ कि ऋषि रोथे होथे ना, त कभू कभू दू चार ठा दाना दे दहा के। बुमा? ऋषि, एती आ बेटा। इधर लाओ, इधर लाओ, इसको ले दो। ते का का धर डारे हस ते हैं, मतलब, सब ला? एला तो मैं लहूँ। त लइका अस का ते है नान पुटी। ए लइका मन अपन चॉकलेट मन ला धरा दे। अरे सोचे, सोचे दे मन ला माते देख, मन ला लेहे बर दाई में दोनों दाई और बेटी मन, है ना, नी लेन भाई मन चला एला सोचे ला। हाँ, चला, रख भूमि वाला। कंजूस, मक्खी चूस। चला, चला, भूमि रख वाला, वापिस रख, नी लेन। चलेन हन ए करके, एहा काय प्रमोद जी बतावा? कॉफिन हे, कि अपन मरे बर कसना म तोला दफना हे, ते खरीद सकत हो। हाँ, संगी मन, एहा जोन हेवय, आप मन देखा, एहा मतलब इहाँ कइसे ना, इहाँ मतलब कि जोन क्रिश्चियनिटी होथे, जोन क्रिश्चियन धर्म के होथे, ते मन तोपथे ना, हमर कस जलावय नहीं। त ए मेर आप मन अपन मरे बर, अपन दफनाए बर खुद ए मेर जइसने ना इंश्योरेंस वगैरह कराए बर पड़थे, त आप मन जइसे हे अइसने टाइप के बड़े छोटे वाला डब्बा मिलथे, त आप मन कोन टाइप के डब्बा ला अपन मरे बर, मतलब मरे के बाद दफनाए जाही, वो सब डब्बा ए मेर मिलथे कहि देवा, है ना। त आदमी मन पहिली ले बुक कर लेथे, जोन मन डोकरा डोकरी रहिथे या मरे उरे वइसे कहिके, है ना। त ए सब देखा, अइसे एहा मरे के बाद के सब ए। त अतका लग्जरी लग्जरी भीतर म मरे के बाद भी मुर्दा मन ल रखना हे, त अपन पहिली ले छांट सकत हे मन कहि देवा। अब मेर प्रमोद ह अपन पे करही कहि देवा पैसा मन ला, अउ एती ले ओहा सब ले स्कैन कर करके दे जाही जतका मन ला। कैफे हे, जेमा बाहिर के दाम ले थोकन कम सस्ता मिल जाथे, कॉफी मिल जाथे, कोल्ड ड्रिंक मिल जाथे, कुछ कुछ जोन मेर इहाँ के मन मीट खाथे, तेहू मिल जाथे, है ना, पिज्जा वगैरह सब मिल जाथे अइसे। अभी तक तो लइका मन चालू नहीं होए हे कहि देवा। देखत हन का कहिथे। प्रमोद के पाकिट जोन हे ते हल्का होत हे कहि देवा संगी मन। अभी प्रमोद के मुंह पता चल जाही कतका बिल बने हे, देख के आही ताले। सब ले डारे हन कहि देवा अतका कन ला हमन जतका। तुमन के काय बदमाशी हे? का होगे तोला, का होगे? भूमि बदमाशी करत हस तैं हा? कतका बिल बनिस शर्मा जी? हाँ? कतका बिल बनिस? 352 डॉलर। कतका बतावा हमर भारत के करेंसी म? मतलब, 15 दू 17, 18,000 के आसपास। संगी मन, ए हरे 18,000 के ट्रॉली, आप मन देखा, बहुत महंगा मिलथे हर चीज। नहीं करत हे, अभी नहीं, चला, मैं घर में रोटी बना डारे हंव बेटा, चला। Just one thing. बेटा, ओला सर्दी हे, ओला बुखार आ हे रे ऋषि ला। झन ओला, ऋषि बाबू, आ जा बेटा। ये खड़े हो गए हे लाइन में, लगे हे जब करे हे। चलो चलिए, अब बाहर निकलत हन। आर्टिफिशियल घास भी मिलथे, है ना, जैसे महू लगाए हन आर्टिफिशियल, मतलब घास ए ह, त आप मन ए चार पांच वैरायटी के मिलथे, त आप मन एमन ला छू के, मतलब कोन वाला लहत हे मेर ओकर पूरा बल्क में मिल जाथे कहि देवा। आजा, आजा बेटा, आजा। देखा भाई, कतका कन के यहाँ कना ची खरीदारी हो गए, है ना। अब यहाँ ला कथे कि देखा भाई, मतलब कथे विदेश में रहथे तो ज़्यादा पैसा कमात हे कि अब यहाँ देखा, देखा, सोचे, देखा, ये दे 10-15 ठा आइटम हमन खरीदे हन, ओकरे 18,000 रुपये के बिल बन गए हे, है ना। अब 18,000 के बिल में का हे, देखो, 40 किलो के आसपास चाउर हे, और कॉफ़ी के डब्बा हे, और ये दे खाए बर ले हन, तब खा के निकाले बर, पोछे बर भी तो ले हन ना भाई, ये दे, है ना, एहू ले हन। और ये देखा ना कि मक्खन हे और लइका मन के चुटरू मुटरू खाए के चीज हे, है ना। हाँ। 18,000 के बिल बन गए, हैं। ए दे तुमन ला ठगत हों तो देखा, ए दे हे, रुको, रुको, रुको भाई, रुको। ए देखा, पाकिट खाली हो गए तो गरम हो गए हैं अभी शर्मा जी। है ना, खुद जाके तुमन जोड़ घटाव करके देख सकत हो। चल तो भाई। भाई, तो आप मन ला का कहना हे? आप मन ला करना का हे? हाँ, तो भाई, अब तुमन देखा, सरप्राइज कहता हूँ भाई, सरप्राइज तो मैं हो गया, अतका कन के बिल बन गया था, है ना। तुमन सब्सक्राइब कर लिहा, और लाल लाल दिखत रहथे ना, तेला दबा दिहा, और घंटी दिखत रहे, तेहू ला दबा दिहा, है ना भाई। अब देखा, अतका मेहनत करके हमन वीडियो बनात हन, अब तुमन प्यार बनाए रखिहा, तभी तो चलही ना भाई, है ना। तो मिलत हन फिर हम आने वाला अगला वीडियो में, तब तक के बाद राम राम।